बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सुर बरियो सिंधी दास्तान टियो। अश्क अहिड़ी ज़ात जो मांझी मुझाए मयन खे, ॾींहं ॾोरण ॾूंगरे रुअण सॼाई राति, उथे वेठे तात मियां महबूबन जी। जंहिंजो धणिया धार ॿेॾी नाहे बंभोर में, कमीणीअ जी कानकी साथ लॾींदे सार, आलम जा सरदार वारज वाग फ़क़ीर ते। धार न यकदिल यार थिए मत ॾिनी में मन, कि थियो मुतसलो तन पर धोए परावन मां। यार सॾाए सभ को जानी ज़बानी, आहे आसानी कम पए कल पए। लाफूं लख हणनि सहज पई सेणनि जे, ॾिसां केरु ॾींहनि जोड़े जीउ पिरियनि तां। आदमियनि इख़लास मटाए माठो कयो, कॾहिं खाए कोन को संदो माण्हूअ मास। दिलबर हिन दुनिया में वञी रहंदो वास, ॿियो सभु लोक लिबास को हिकु दिलि हूंदो हिकिड़ो। दिलि जो दिलबर हिकिड़ो घणा तान किजनि, दिलि ॾिजे खे हिकिड़े ॿिया सैं मर सिकनि। उहे चंग विला चइजनि जे दर दर लाइन दोस्ती, जुंग निहारे जोहरी दाना दोस्त किजनि। हैड़ीअ होड़ीअ लहर न लुॾणा धरतीअ जीअं न धुबनि, ऊन्हे कुन अमीक जीअं तांग न अचे तन। सॼण सोने हार जीअं वरहे न विलटनि, पका पिणी किजनि कचनि मां की न थिए। दिलबर दुनियादार ॿिन्ही अखर हिकिड़ो, हुनखे हाकिमाणी हथ में हिन सूरत जो सींगार। इहो अश्क जो आचार जीअं दाना दीवाना करे। आव अजीब अॻे सुण हक़ीक़त हाल जी, चौका बात बयान करे तामूं तन तगे। तुंहिंजी लालण लतीफ़ चए जंहिंसां लड़ लॻे, सो तां मंझि सॻे पूतो आहे प्रीत जे। खोड़े खण मसुपरी खयईं तां खोड़, अहल अखिड़ियुनि जी नेई निभाइज तोड़। मुंहुं में ऐबन कोड़ तूं पाण सुञाणज सुपरी। मुंहिंजनि मदाइन जी कल पिरियां पेई, कॾहिं कोसा न थिया ॾोरापो ॾेई। साजन सभेई ढकियम ढोल ढिलायूं, मुंहिंजी महबूबन कची कहिड़ी कानका। तोणे अगली आहियां तां पी संदी तन, तोणे अगली आहियां तां पी संदी तन। जामूं ॾेई जन मुंहिंजूं ढिलियूं सभु ढकायूं। फिटो फोड़ाओ वरियो वक़ विसाल जो, मूंखे ॾिनूं सॼणे ॾूरां ॾेखाओ। हींअरो अॻ ढाओ वेतर पिरियनि पराहियो। ॾातर मूं ॾेखारियो होतन जो हुज़ूर, पिरियनि परचण जो कयो मोटाए मज़कूर। ई दोस्तनि जो दस्तूर जीअं छिननि की न की। आव त परचूं पाण में रुसी राति में रंड, सॼण उलथियूं छंड और त ठरनि अखियूं। आव त परचूं पाण में रुसी रंड में राति, असीं ताइब तुंहिंजा तूं ज़ोरावर ज़ात। सॼण घड़ी साथ और त ठरनि अखियूं। रुठा कहिड़ीअ रीत परचंदा पर कहीं, मन में करे प्रीत हल त सॼण कोठियूं। झांकी रुठासूं त रुठे सरी न सुपरी, जे आयासूं ॾिस निर्जाई नींहं जी। रुठे न सरंदोए हली परच पिरियनि सी, ओरातो थींदोए
जॾहिं सिंगार बा सुपरी जनरीअ सरे न साह रती रुस्मतन सी हुई करहीन कुछ जे कीमकी किज सैयद चए सलाह ॿी विरूहण वाह का तोखे आहे तन रे गोरा ऐं ॻूढ़ा सॼण डाख चुगनि जीअं मुकाऊं मोहबत जा झाबा ऐं झूड़ा सच किन भूड़ा सॼण अची सञीअ अचनि जे ओताक मूं सारींदीअ सुपरी मूं जे ही मुश्ताक ॾिसी लाहे ॾुखड़ा अचनि जे हेकार मूं सारींदीअ सुपरी सिर करियां सिरूं हंधि विछायां वार साणुनि सभु ॼमार गोली थी गुज़ारियां होॾ छॾे होॾे जे मां घर अची सुपरी ॻाल्हियूं ॻरहण जहिड़ियूं तन घुरियूं तोॾे जे विही गॾु गोॾे त दौर सुञायां दिलि जा जीअं सां कानी कां लहसंदे लातियूं करे अची उभरी ओचिती दर्द प्रिया जी दाह वेज ॾंभी थो बाह सूर हीअं खे साम्हूं दर्द न तोखे दंगियो दर्द न ॾिनई दंग कारी करीबन जा खुतई नेण ख़तंग अॻु न पढ़ी अंग सबक इन्हीअ सूर जा वाई ॿारोचे जी ज़ात सॼण ॿारोचे जी ज़ात उठ गुंगाए हलिया वाई कयाऊं न वात जानी जत वठी विया तन तनी जी तात कुही कम्यूनी हलिया अधियूं आदीअ राति आऊं सुती हू हलिया रह में पेयनि राति मिलां महबूबनि खे विहाणीअ पिरभात वाई बि मूंखे ॾिनड़ो दोस्त दिलासो भलो जेॾियूं ॾिनड़ो यार दिलासो जुड़ी आहियां हेॾां होॾां सुपरी केॾां वरायां पासो हंध हवेलियूं हुजरा पिड़ पीराणू खासो सैयद सभिनिया सुहिणूं नूर नबीअ जो ख़ासो जन कढियो तन कोठियो थियड़ो लोक तमाशो वल्लाह वलम सुर बरो पूरो थियो।